श्रीमते रामानुजाय नमः। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। श्रीगङ्गाष्टकं मातः शैलसुता सपत्रि वसुधा शृङ्गार हारावली स्वर्गारोहणवैजयन्ति भवतीं भागीरथी प्रार्थये। त्वत्तीरे वसतत्वस्तम्बु पिबत स्वद्वीचिषु प्रैङ्कतः त्वन्नाम स्मरत स्वदर्पितदृशः स्यान्मे शरीरव्ययः। त्वत्तीरे तरुकोटरान्तरगतो गङ्गे विहङ्गो वरं त्वन्नीरे नरकान्तकारिणि वरं मत्स्यो तवा कञ्चपः नैवान्यत्र मदान्धसिन्धुरघटा सङ्घट्टघण्टारण काकारस्तत्र समस्तवैरिवनितालब्धस्तुतिर्भूपतिः उक्षापक्षी तुरगवुरगः कोऽपि वा वारणो वा वारीणः स्यां जननमरणक्लेशदुःखा सहिष्णुः न त्वयन्त्र प्रविरलरणकङ्कणक्वाणमिश्रं वारश्रीभिमञ्चरमरुता बीजितो भूमिपालः काकैर्निष्कृतं शुभिः कवलितं गोमायुभिर्लुण्ठितं स्रोतोभिलक्षितं तटाम्बुलुलितं वीचिभिरान्दोलितं दिव्यास्त्रीकरचारुचामरमरुत्संवीज्यमानः कदा द्रक्ष्येऽहं परमेश्वरी त्रिपथगे भागीरथी स्वं वपुः अभिनव विसवल्ली पादपद्मस्य विष्णोः मदनमतनमौलेर्मालती पुष्पमाला जयति जय पताका काप्यसौ मोक्षलक्ष्म्याः चपितकलिकलङ्का जाह्नवी नः पुनातु ये तत्तालतमालसालसरलव्या लोलवल्लीलता छत्नं सूर्यकरप्रतापरहितं शङ्केन्दुकुन्दोज्ज्वलं गन्धर्वामरसिद्ध किन्नरवधूत तुङ्गस्तनास्फालितं स्नानाय प्रतिवासरं भवतु मे गाङ्गं जलं निर्मलं गाङ्गं वारि मनोहरि मुरारि चरणच्युतं त्रिपुरारि शिरसञ्चारि पापहारि पुनातु मां पापापहारि दुरितारि तरङ्गधारि शैलप्रचारि गिरिराजगुहाविदारि जङ्कारकारि हरिपादरजोपहारि गाङ्गं पुनातु सततं शुभकारि वारि गङ्गाष्टकं पठति यः प्रयतः प्रभाते वाल्मीकिना विरचितं शुभतं मनुष्यः प्रक्षाल्य गात्रकलिकल्मष पङ्कमाशु मोक्षं लभेत् पतित नैव नरो भवाद्भौ श्रीगङ्गाष्टकं समाप्तम्।